एगो गांव भेटाई रहे हमारा जकार्ता देले रुपया वो हम कह देनी जे भाई परिदार के जय हो तो जकार्ता के दे बाबा पैसा देनी हम परिदार लोग के जय हो हम कही भाई ही कर देखो तो हमका पराजय कहे आइल बनी ना महाराज खाली हमार जय कह लोग अब टिका लेल बनी तो हमको जो सोने सोने को आदमी बाड़े एगो शिव जी के मंदिर में कोई आ कहता जे बाबा हमरा कुछ मांगे के बा शिव जी कहले जे बोलो आ तो खाली हमरे के देवे के बा बाकी गांव के लोग ना शिव जी कहले जे बेईमान भाई शिव जी कहले के बेईमान बा कहले जे का मांगबो आ त मांगे तो देबो नु एगो बात जान लो तू मांगबो त तार के एगो दे त तारा पटीदारी भर के दूगो दे तारा का 1 लाख देव तो पटदार लोग का 2 लाख देव तो रहे पक्का त्रिशूल कहता देखता रहे महादेवआ के हमरा के 1 लाख देव तो पटदार के 2 लाख तो देखी का कहता ये बाबा डबल देव ना मांगे नहीं हम पटदार मंगनी के माल मारी एगो काम करो हमारे एगो आंख ले लो अब पटदार लोग के दोनों ले लो हमारे को पैर काट लो एक पैर से चले वो लोग के दोनों काटो हमारे को बाहें तुर दो वो लोग के दोनों तुर दो हमरा दुआरी पर एगो इनार खोनो आओ लोग के इगुआरी पिछवारी दोनों खोनो अब शिव जी के हार माने के पर गई जब हम डबल कहले बानी डबल बदल देलस दूसरा का तलांगा से गांगा बिहारान रहेली इहे तो जाने कहो इहे जान जेबो सुगर एकदम न पता